Audio Jungle. Audio Jungle. प्रणाम। बक्सर में एक सप्ताह तक हुई नवंबर महीना के खाद्यान्न। अब खबर का बटुए एकरा के रउरा जानी। जो नवंबर महीना के खाद्यान्न बटुए एक सप्ताह तक वितरण हुई। अनुमंडल पदाधिकारी बैठक के पीडीएस दुकान के चना वितरण करे से संबंधित दिशा निर्देश देने। अब खबर का बटुए रउरा तनी जानी, कहे से कि खबर भी जानल अनिवार्य बा कि का दिशा निर्देश दिहल गई। अनुमंडल कार्यालय बक्सर के कैंपस और सभा कक्ष में बुधवार के अनुमंडल के चौसा, राजपुर, इटाढ़ी या बक्सर प्रखंड के सब जन वितरण प्रणाली के विक्रेता के साथ एसडीओ समीक्षात्मक बैठक कैनी। ये बैठक के बाद बतैनी कि एकरा खातिर काउंटर बनावल गइल बा। बतावल जाता कि प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना के तहत राशन कार्डधारी जौन बने उनका बीच मुफ्त में चना के वितरण कइल जाई। एकरा के लेके एसडीओ कृष्ण कुमार उपाध्याय के द्वारा मंगलवार के बाजाप्ता नोटिस के द्वारा बतावल गई कि एक सप्ताह के अंदर चना के वितरण कर देवे के बटुए। एकरा आलोक में राजपुर, बक्सर, चौसा, इटाढ़ी प्रखंड के जन वितरण प्रणाली के विक्रेता लोग के अलग अलग बैठक करके एसडीओ साहब वितरण से संबंधित दिशा निर्देश देनी। एह दौरान 2 दिन के अंदर चना के आपूर्ति सुनिश्चित करावे के बात करी कि 2 दिन के अंदर सब जितना लोग बा जन वितरण प्रणाली के दुकानदार लोग उ लोग के चना आ जाई, माने मिल जाई। लेकिन 1 हफ्ता के अंदर बांट देवे के बाद पहिलका सप्ताह तक नवंबर महीना के खाद्यान्न के वितरण कइल जाई। जौन राशन कार्डधारी के खाद्यान्न के साथ चना नइखे मिलल, चना के भी आपूर्ति कइल जाई। एकरा खातिर वैसन जन प्रणाली जिनकर चना के आवश्यकता बा, जिन्हा अब तक चना नइखे मिलल, जेकरा वैसन डीलर के चना के आवश्यकता बटे उ लोग के चना भी दिहल जाई, ताकि यह दौरान पीडीएस दुकानदार के द्वारा लाभुक के चना के वितरण कइल जा सके। अब एगो महत्वपूर्ण खबर ई बा कि बक्सर जिला में 3000 अपात्र राशन कार्ड होई रह। तो अब संभ्रांत परिवार के लोग, ये धनी परिवार बा, संभ्रांत परिवार बा, उ लोग के कोरोना काल के दौरान जीविका के माध्यम से इ लोग के राशन कार्ड निर्गत कइल रहे, जेकर जांच दूसरा एजेंसी से जल्द ही करावल जाई। जानकारी देते एसडीओ कृष्ण कुमार उपाध्याय बतैनी कि जन प्रणाली के विक्रेता लोग के बतावल गई कि कोरोना काल के दौरान जौन संभ्रांत परिवार के राशन कार्ड निर्गत हो गई बा, वैसन राशन कार्ड के रद्द करे के प्रक्रिया जल्द शुरू हुई। बहुत ही जल्द मार्जिन मनी के भुगतान हुई। बैठक में तमाम पदाधिकारी अधिकारी रहे लोग। तो ये बड़ा खबर बटुए। बहुत ऐसन कार्डधारी बने, ढेर कार्डधारी बने हर प्रखंड में, ये धनाढ़ परिवार बा लोग। ई लोग राशन कार्ड बनवा ले बा लोग, राशन कार्ड बनवा के एकर लाभ ले रहल बा लोग। लेकिन अब जांच हुई आ जांच के बाद ये संभ्रांत परिवार हो इनकर राशन कार्ड रद्द कइल जाई। तो ई पहल शुरू भइल बटुए बक्सर से। डुमरांव में भी ऐसा देखल जाई, कहे से कि यह कोरोना काल में सरकार के दबाव रहे, प्रेशर रहे, लगातार बनते गई कार्ड, लेकिन एमे जांच भी पूरी तरह से ना भइल। सबके राहत देवे के रहे सरकार के, ऐसे हो गई। लेकिन अब जांच बैठी, जांच के बाद इ लोग के रद्द भी कइल जाई। तो 3000 लोग के राशन कार्ड आ नवंबर महीना के खाद्यान्न के चना 1 हफ्ता के अंदर बांटे के आदेश पारित कइले बानी। तो ये बड़ा खबर बटुए कि नवंबर माह के खाद्यान्न बटी या साथे साथे 3000 परिवार लोग के खाली डुमरांव में अलग बटुए, बक्सर में 3000 लोग के राशन कार्ड रद्द कइल जाई। तो भोजपुरिया समाचार उरा सब लाइक, सब्सक्राइब, शेयर करी। पल पल अपडेट भोजपुरिया समाचार देते रही। उरा सबसे नहीं हो रहा।